मुंहिंजो नालो गीत आहूजा आहे। हाणे मां तव्हांखे हिकु सिंधी आखाणी ॿुधाइण वारी आहियां। मुंहिंजी सिंधी आखाणी जो नालो आहे हाथी ऐं कीली। ये पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु हाथी जो पैर हिकु कीली मथां अची वियो। भॻवान जी कुदरत कीली हिकु तमामु नंढे खॾड़ी में वञी करे बची वई। कीली हाथी खे ॾर वारे चयो, मुआ माया हेॾो सारो थिया ॾिसी न सघी, जंहिं कड़ी मां मरी पहा तुंहिंजे प्यारे बच्चों की केस संभली। हाथी कावड़ सी केस शुरू आई तो तेजी तेजी हनिया मुखे सिखाए। हाथी किल्ली के एड़ी तफूक दी जो किल्ली बेचारी हवा में उड़ामती उड़ामती हाथी जे कन में पइजी वई। किल्ली हाथी जे कन में चिक पातो। हेड़ो सारो हाथी दर्द विच टप पाड़े लॻो ऐं हेठि लेटण पाए लॻो। किल्ली हाथी जे कन मां ॿाहिरि निकिरी ऐं हाथी खे धमकी ॾिने चयाईं, मूं तेरे जेतिरी तू जहिड़े पड़ोस खे कीअं न लिटाए छॾो। खबरदार अॻिले समय ॾिसी हलंदा, हिन दफ़े मां तोखे छॾे थी ॾियां। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहं खां पोइ हाथी खे किल्ली खां एतिरो दुख थींदो आहे जो ॾींहं राति जो हेॾा होॾा विंगड़े वांगुरु कलहीराईंदो रहंदो आहे। खेसि डर लॻंदो आहे त न त मथां वरी किल्ली कन में न चइजी वञे। ॿारो कंहिंखे बि वॾाई न करणु खपे। जय झूलेलाल।